भैया। तो जी बड़ा खुशखबरी के एगो बात आ गई बा कि पवन भैया के दिमाग घूम गईल। अब भौजी के एकदम बुला ले ले, वीडियो कॉल पर सारा मामला सेट हो गई। अब पूरे बिहार में यूपी में साफ रसगुल्ला मिठाई के बरसात हो गई बा, खाली यूट्यूब पर एकरा अलावे ना कहीं। तो भैया जितना लोग चैनल पे नया बानी चैनल के सब्सक्राइब करिए, साथ ही बेल आइकन दबा दी ताकि आए वाला नया नोटिफिकेशन अपने लोग के मिलत रहे। तो भैया आवत तानी बात पर से पर्दा उठावत तानी, आखिर बात का बाकी इतना सोशल मीडिया पे तहलका बच गईल बा। कुछ दिक्कत नहीं के भैया, साहेब के मन फिर गईल, दोनों आदमी के मन में बहुत अच्छा हो गई। चलो अच्छा बा कि हाँ कोई मिलजुल के रहता, बहुत खुशी के बात बा। पूरा पब्लिक में जोश एकदम भर गईल बा कि हाँ चलो यही चलते पवन भैया के बहुत लोग गाली बात देत रहलक कि हाँ ई बाबू बा, हमनियों के शर्म से सर झुक जात रहलक, उनका कारण कुछ हमनियों पूरा सपोर्ट ना कर पावत रहनिया। तो अब भैया भरपूर सपोर्ट मिली, भैया के मन फिर गईल बा। और साथ ही व्हाट्सएप पे फोटो भी लागल बा, तो वो फोटो अपना लोग के साथ शेयर करत तानी, स्क्रीन पर दिखाई देत होई जी। और जे फोटो अपने लोग देखत तानी सोशल मीडिया पे पूरा ट्रेंड कइल गईल बा, उ ऑफिशियल अकाउंट पवन सिंह जी के व्हाट्सएप पे लगावल गई रहलक ह प्रोफाइल फोटो पर। वही फोटो से लीक भइला, पूरा एकदम रायता फैलल बा। तो भैया खबरी के बात बा कि दोनों लोग एक हो गईला एकदम जबरदस्त। अब भइल कि सब केसा केसी खत्म कर दिया। अब बीच में है बोले लाग लोग वाला के अब कैसे दाल रोटी चली हो दादा, जे खिचड़ी पकावत रहलक लोग, उ लोग के का हाल होई। तो जी भैया हमनी के तो ये कहल बा कि सब लोग मिलजुल के खुशी से रहो, 3 करोड़ 4 करोड़ के फेरा में ना पड़ी। अब जे मिलल बा धरोहर ओकरा संभाल के धरे के काम बा। बहुत 4 करोड़ 5 करोड़ मिली, बहुत खुशी के बात बा। हमू भैया 2-4-5 किलो मिठाई अपने में बांट उठ के खा लेनी है। अगर अपना लोग के खाए के बा मिठाइया में से, तो आई कमेंट बॉक्स में नाम बताई कि हाँ करतानी अपने लोग के वीडियो अच्छा लागल हुई। और कोई खास चीज नहीं के, बस वही पे फोटो एगो अपडेट भइल लगा, और उहे फोटो के इतना पूरा सोशल मीडिया पे बवाल हो गईल बा। और थोड़ा सा वीडियो कॉलिंग पे बात भइल, चला अच्छा बा कि हाँ कोई साथ में रहता। तो उम्मीद करतानी कि वीडियो अपने लोग के अच्छा लागल हुई तो चैनल के सब्सक्राइब करी, साथ ही हमारे बेल आइकन दबा दी ताकि आए वाला नया नोटिफिकेशन अपने लोग के मिलत रहे। तो फिर मिलत नहीं एगो नया एपिसोड के साथ।